अस्सलाम वालेकुम दोस्तों, आज हम आपके लिए लाए हैं एक ऐसी ऐप जिसको आप इंस्टॉल करने से आपके मोबाइल में माउस जैसा ही काम करेगी। तो ये उस दोस्तों के लिए है जिनकी मोबाइल नीचे से टूटी होती है, जैसे कि जिसमें होम बटन आ गया, रिकंट बार आ गया, नोटिफिकेशन आ गया, वहाँ से टूटी होती है टच, तो वो जगह काम नहीं करती। उन दोस्तों के लिए ये कार कर दे। ये ऐप आपको प्ले स्टोर से बआसानी मिल जाएगी। तो दोस्तों, अगर आपने अभी तक हमारा यूट्यूब चैनल सब्सक्राइब नहीं किया तो आप सबसे पहले हमारा यूट्यूब चैनल सब्सक्राइब करें, बेल आइकन को भी दबाएं ताकि यार हमारी हर न्यू आने वाली वीडियो आज सबसे पहले आप तक पहुंच सकते हैं। तो दोस्तों, चलते हैं मोबाइल की स्क्रीन की तरफ। दोस्तों, असां अची चुका आहियूं मोबाइल जे स्क्रीन जे तरफ़। हिन एप्लीकेशन जो नालो आहे बैक बटन। बैक बटन है तव्हांखे प्ले स्टोर सां बआसानी सर्च मिली वेंदो। तव्हांखे उन में BACKBUTTON लॻाईंदो, तव्हांखे सर्च बार में बआसानी मिली सघंदो। हे नोटिफिकेशन बार, होम बटन, रिकंट ऐं रिकंट बैक, इहे टई ऑप्शन तव्हां हे मोबाइल जे स्क्रीन जी कहिड़ी साइड ते हेठि मथे या कुंड में रखी सघो था। हिन जी सेटिंग बि आहे, तव्हां हिननि अखरनि खे नंढो वॾो साइज़ जेतिरी तव्हां रखी सघो था ओतिरी थी वेंदी। हिन में कहिड़ा ओपिनियन तव्हां हिन में खोले सघो था, जीअं ॾिसो डिस्कोप करे सघो था। तो दोस्तों, हीअ एप्लीकेशन उन्हनि दोस्तनि लाइ घणी कारकर्द आहे जिन जी मोबाइल हेठी साइड सां ڀڳل हूंदी आहे। उन्हनि जो रिकंट, होम ऐं नोटिफिकेशन बार वारा जेको आहे सो साइड कमु न कंदी आहे ऐं उहे दोस्त परेशान थींदा आहिनि ऐं उन्हनि दोस्तनि लाइ इहा कारकर्द। हिन में पूरी सेटिंग मौजूदु आहे, तव्हां करे सघो था ऐं इहे हिनखे कहिड़ी साइड में लॻाए सघो था, रखी सघो था। त दोस्तों, जेकॾहिं तव्हांखे असांजो वीडियो पसंदि अची रहियो आहे त सभ खां पहिरियां असांजे यूट्यूब चैनल खे लाइक सब्सक्राइब कयो, वीडियो खे लाइक, शेयर ऐं कमेंट ज़रूरु कयो। त दोस्तों, जेकॾहिं तव्हांखे कंहिं बि सेटिंग या कंहिं ऐप या कंहिं अहिड़ी एप्लीकेशन जी बारे में ॼाण न आहे या ज़रूरत आहे त तव्हां असांखे कमेंट करे ॿुधाए सघो था। महिरबानी।